असलामु दोस्तो वेलकम टू माए यूट्यूब चैनल दोस्तो जनरल नॉलेज तव्हां सां करंट अफेयर्स पाकिस्तान जी शेयर कंदो हलां तेवल ते मुत काबिना मेंबर्स जीअं हा दोस्त नंबर फस्ट जेका आहे ॿ हज़ार चोवीह जे इलेक्शन खां बाद में जेका थी आहे ज़िया उलंजर आहे लॉ मिनिस्टर आहे नंबर सेकेंडे नासिर शाह आहे एंटी करप्शन आहे पी एश एंड एरिगेशन आहे नंबर थर्ड ते शर्जील मेमोड़ा इंफॉर्मेशन आहे उनखां अलावा फोर्थ ते आहे सरदार शाह एजुकेशन एंड कल्चर आहे नंबर फाइव ते आहे मोहम्मद दाश महर स्पोर्ट्स में आहे नंबर छहें ते हज़रा पेचू हेल्थ आहे नंबर सेवनथ ते आहे सोए साल वर्कर्स एंड सर्विसिस आहे नम्बर एट ते आकाश राज दुराणी आहे लोकल गवर्नमेंट आहे नम्बर नाइंथ ते मुकेश चावला एक्साइज़ एंड टैक्सेक्शन आहे नम्बर ॾहें ते आहे सईद गनी लेबर जो आहे नंबर यारहें पारस देरो ज़कात एंड होशोर आहे नम्बर ॿारहें فخر الزمان फ़ख्रु ज़मान रिवेन्यू में आहे नम्बर टू एडवाइज़र टू चीफ मिनिस्टर आबिद भयो फुड जो प्लस में सेकेंड ते अब्दुल बारी पिता फॉरेस्ट एंड वाइल्ड लाइफ रिलायबल सोर्सिस जे या दोस्तो इहे जेके आहिनि बिना थी था जो स्पेशली दोस्तों बुझाइन हो करट अफेयर्स में अचीनता तििना ही तुके मुतबक है हथमी फैसलो जो वो बाद में ही पर यह मुतव है रिलयबल सोर्सिस इन्फॉर्मेस मिली है सभी दोस् टेस्टू शुरु थी रीन अज भी असिसटेंट की टेस्ट हुई सिंपल रिसर्च कमीशन में सुबा एसपी एस एस सी में हेडमासर हेडमिसट्रेस की टेस्ट है दोस्तों जनरल नॉलेज शेयर किया के सब्सक्राइब कर के बेल आइकन के प्रेस में मिली रहे थैंक्स फॉर माय वाचिंग यूट्यूब चैनल